गोविंद। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। सभी बड़े भाव से गाइए, श्री राधे। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत मोहे तारे। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत मोहे तारे। मेरी पूजा गुरु गोविंद, पर पारब्रह्मा गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत। श्री राधे। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। मेरे सतगुरु के दरबार काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। काग से हंस बनाते हैं, काग से हंस बनाते हैं। काग से हंस बनाते हैं, काग से हंस बनाते हैं। अजब है गुरुओं का दरबार, काग से हंस बनाते हैं। अजब है गुरुओं का दरबार, काग से हंस बनाते हैं। हरि बोल, ताली, श्री राधे। हरि बोल, श्री राधे। हरि बोल, जय हो। अजब है गुरुओं का दरबार, जहाँ जहाँ भक्ति का भंडार। अजब है गुरुओं का दरबार, भरा जहाँ भक्ति का भंडार। शब्द अनमोल सुनाते हैं, मन का भरम मिटाते हैं। शब्द अनमोल सुनाते हैं, मन का भरम मिटाते हैं। मन का भरम मिटाते हैं, ये मन का भरम मिटाते हैं। मन का भरम मिटाते हैं, ये मन का भरम मिटाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल काग से हंस बनाते हैं। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। में ध्यान गुरु जी, देते सत का ज्ञान जीव का। हो ईश्वर में ध्यान वो अपना। अमृत खूब पिलाते हैं, मन की तपन मिटाते हैं। ये अमृत खूब पिलाते हैं, मन की तपन मिटाते हैं। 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 ये मन की तपन मिटाते हैं। अजब है गुरुओं का दरबार, काग से हंस बनाते हैं। ओ मेरे सतगुरु दीन दयाल, काग से हंस बनाते हैं। श्री राधे। कर लो गुरु चरणों का ध्यान, तुम्हारा हो जाए कल्याण। कर लो गुरु चरणों का ध्यान, ध्यान, तुम्हारा हो जाए कल्याण। वो भव से पार लगाते हैं, सारे दुख मिटाते हैं। ये भव से पार लगाते हैं, सारे दुख मिटाते हैं। वो भव से पार लगाते हैं, सारे दुख मिटाते हैं। भव से पार लगाते हैं, सारे दुख मिटाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल, काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल, काग से हंस बनाते हैं। जय हो, हरि बोल। गुरु जी कुछ नहीं लेते धाम, वो रखते भक्तों का ही ध्यान। गुरु जी कुछ नहीं लेते धाम, वो रखते भक्तों का ही ध्यान। अपना मान लुटाते हैं, सभी का कष्ट मिटाते हैं। वो अपना मान लुटाते हैं, सभी का कष्ट मिटाते हैं। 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 मेरे सतगुरु दीन दयाल, काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल, काग से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल, काग से हंस बनाते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव। ओम नारायण, नारायण। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तन जानिके, सिमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम सीता राम। सीताराम। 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 जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय सिया राम। बोलो जय सिया राम। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम, बोलो जय सिया राम। कंचन वरण विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुज जनेऊ साजे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। शंकर सोम केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय जय सिया राम, बोलो जय सिया राम। पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसो सर्वभूप। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। मंगल भूषण मंगल बोलो शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। नारायण, नारायण। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सत हे राम जी मेरे अंदर हनेरा, हे राम जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। अक्खां ते मेरियां कम्म नहीं ओ करदियां। अक्खां ते मेरियां कम्म नहीं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म नहीं ओ करदियां, अक्खां ते मेरियां। दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। करना मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। आवाज घटा थोड़ी, जित्थै पैह्ले होंदा हा, उत्थै रक्ख। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। बोलो। ओए नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। दिक्खो, कल तुस कथा सुना दे हे, शिव जी दे अंदर लोऽ ते ओह् भगवान गी पहचानी, पहचानी ना? कल इ'यै कथा सुना दे। सती माता दे अंदर न्हेरा हा, ओह्दे कोला नहीं पन्छोआ, सामने भगवान। दुर्योधन दे अंदर न्हेरा हा, कृष्ण सामने खड़ोते दा, आखा दे ग्वाला ऐ भगवान। ते विदुर मैंटे च पहचानी गेआ कि भगवान। तां में आखा दा गुरु अग्गें प्रार्थना करचै, अंदर दी लोऽ जगा, कि अस बी पहचानी जाचै सीताराम गी। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। कन्न ते मेरे कम्म नहीं करदे। कन्न ते मेरे कम्म नहीं करदे। कुसा बी दे बी हिरदे बिच भगवान औंदे ना ते कन्ने राहें, कन्ने राहें भगवान बंदे दे हिरदे च जंदे। ते कन्ने राहें गै संसार दा गंद बंदे दा अंदर जंदा। राजा परीक्षित ने कथा सुनी ते भगवान अंदर आई गे। अस भड़का दे आं जी। कन्न ते मेरे कम्म नहीं करदे, कन्न ते मेरे कम्म नहीं करदे। कन्न ते मेरे कम्म नहीं करदे, कन्न ते मेरे कम्म नहीं करदे। नी मैं सतसंग सुनना तेरा, मेरे अंदर हनेरा। सतसंग सुनना तेरा, मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे गुरु जी मेरे अंदर हनेरा। जीभ ते मेरी कम्म नहीं करदी, जीभ ते मेरी कम्म नहीं करदी। जीभ ते मेरी कम्म नहीं करदी, जीभ ते मेरी कम्म नहीं करदी। मैं सिमरन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। सिमरन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी, मेरे अंदर हनेरा। हे राम जी, मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी, मेरे अंदर हनेरा। हे राम जी, मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी, मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी, मेरे अंदर। हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, राम राम, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, राम राम, हरे हरे। रामचंद्र भगवान की जय। सर्व संतों की जय। सेवा बंदे गी निर्मल बनांदी। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर भगवान हनुमान बनियै सेवा करने लगे। सेवा धर्म बड़ा बड्डा धर्म। जे बंदा सेवा करदा, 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 करदा इन्ना साफ होई जंदा अंदरा, इन्ना साफ होई जंदा कि सेवा करदे करदे गै उसी भगवान लब्भन लगी पौंदे। सेवा धर्म इक ऐसा धर्म ऐ, पर जे सेवा ओह् कोई स्वार्थ रक्खियै निं करे, निष्काम करे। कोई गुरु दे द्वारे भगत हे, गुरु द्वारे सेवा करदा। बस उसी सेवा कन्नै मतलब। सेवा करदे ना अहंकार आना चाहिदा, ते ना गै सेवा करदे बंदे गी शर्म आनी चाहिदी। जे सेवा करदे शर्म आवे, तां बी गल्ल नहीं बनदी, ते जे सेवा करदे अहंकार आई जाए, ते गल्ल तां बी नहीं बनदी। गुरु दी सेवा करदा हा, निष्काम सेवा करदा। सेवा करदे करदे ओह्दा मन इन्ना साफ होई गेआ, इन्ना साफ जेहा होई गेआ। केईं बारी भगवान उसी, भगवान ओह्दे दर्शन करन आंदा। लोक भगवान दे दर्शन करने गी तरसा दे न, लेकिन भगवान उस भगत दे दर्शन करने गी तरसा दे। जे असेंगी सेवा धर्म दा चज्ज आई जाए, पर सेवा ओह् बंदा करी सकदा जेह्दे अंदर लोऽ। चलाक बंदा सेवा नहीं करी सकदा। चलाक बंदे दी सेवा लोक दिखावे दी सेवा, ते जेह्ड़ी लोक दिखावे दी सेवा, ओह् लोकें च रौंह्दी, ओह् भगवान सिद्धा नहीं बनदी। भिल्लनी 10-10 किलोमीटर फुल्लें दे रस्ते सजाई ओड़दी ही ते लोकें गी दस्सने लेई थोड़े सजांदी। उसी भगवान कन्नै प्रेम हा, भगवान दे आने दा उसी चाऽ। और ओह् रोज सजांदी। उसी नंद आंदा हा, मजा आंदा हा। सेवा भी इक मजा ऐ, सेवा भी इक स्वाद ऐ। और सेवा जेह्ड़ी बंदे गी बड़ा मजा दिंदी। में पिच्छे जेही इक गुरुद्वारे चली, कंध साहब, बाबे बकाले, कंध साहब। कंध साहब गुरुद्वारे दा मतलब ऐ कि जित्थे गुरु नानक देव दी बरात आई ते जिस कंधा कन्नै गुरु नानक देव बैठे। पैह्ले ब्याहें च मजाक बड़ा चलदा, अजकल ते मजाक सैह्न करने दी कुसै च शक्ति है नहीं। ते गुरु नानक जिस कंधा कन्नै बैठे, कुड़ियां ओह् कंध सुट्टन लगियां। कच्चियां कंधां, अजें बी है कंध, ओह् इस मौके बी है। ओह्दा नांऽ गै कंध साहब गुरुद्वारा पेई। गुरु नानक जिसलै ब्होन आए ते कुड़ियां कंध सुट्टन लगियां ओह्दे पर, धक्का मारी। इन्ना इन्ना मजाक चलदा। अजकल मजाक कोई करे ते लोक पर्चा देई ओड़दे। असें दिक्खे दा, खट्ट बिच्चा खाली होनी, उप्पर चादर पाई ओड़नी। जिसलै मराज आना ते उसी बठाना ते मराजा ने गड़म कीती खाली। हुंदा हा पैह्ले मजाक, मगर खट्टा दे बिच कक्ख नहीं होना, उप्पर चादर पाई ओड़नी। ते मराज ब्होन औना, उसी आखना, "बहो इत्थे।" जिसलै उन्न ब्होना ते बेचारी लत्तां च कोई जानी, ओह्दे सिर खाली। गुरु नानक उप्पर जिसलै ओह् कुड़ियां कंध सुट्टन लगियां, गुरु नानक आप करतार रब्ब, पूरा सतगुरु परमात्मा हा, ईश्वर। गुरु नानक ने आखेआ, "कुड़ियो, तुस मेरे पर कंध सुट्टा दी ओ, जाओ, जब तक सूरज चन्न धरती रौह्गे, कंध नहीं डिग्गग।" अज्ज ताड़ी ओह् कंध नहीं डिग्गी कच्ची, जाइयै दिक्खी लैओ। उन्नै आखेआ, "कंध डिग्गग।" अज्ज लक्खां दुनिया उस कंधा दे दर्शन करन जंदे न। कच्ची कंध ऐ, एड्डी कंध ऐ, में दिक्खी ऐ। में इ'नें जगहें फिरदा रौह्ना। इ'नें जगहें जाने कन्नै बंदे गी ज्ञान होंदा। जि'नें लोकें रब्ब पाए दा ऐ, उं'दे स्थान उप्पर जाने कन्नै पता लगदा उ'नें कि'यां रब्ब पाया। नकल ओह्दी करनी जि'नें रब्ब पाए, अस बी पाई लैगे। उ'नें लोकें दे इतिहास दे विच जाना जि'नें परमात्मा पाया। ओह् कंध साहब गुरुद्वारा बनी गेदा, लक्खां दुनिया रोज जंदी। उस कंधा गी जे सीसे विच नेईं मढ़े दा होऐ ते लोक मिट्टी घरें लेई लेइयै कंध गै खत्म करी ओड़दे। लेकिन उसी सीसे च मढ़ी ओड़े दा कंधा गी, कच्ची कंध ऐ, उत्थै गुरु नानक बैठे। तीरथ नहीं बड्डा, बड्डा ओह् जेह्ड़ा संत नाम जपदा। जित्थै बेहियै संत नाम जपे, ओह् जगह तीरथ बनी। तीरथ निं बड्डा, संत बड्डा। जित्थै में बैठे दा, लोक आखदे दिनें दपैह्‌री बटावे लभदे हे लोक, भूत लभदे दिनें दपैह्‌री। लोक डरदे लंघदे निं हे। हूना दी गल्ल ऐ, सरेआम इ'यां फिरदे हे भूत। भूत किल्ली रौंह्दे हे उत्थै? 47 दे बिच जिसलै बड्ढ टुक्क होई ते उत्थै ज्हारें दे स्हाबा लोक कुतरिये ना मूली आंह्गर लेखा उत्थै दब्बी गे। उसलै बड्ढ टुक्क जत्थे औंदे, ओह् सारे भूत बनी गे। अज्ज दिक्खो, उत्थै भगवान दा नाम, कीर्तन, सत्संग, भंडारे होआ दे, भूत पात सब खत्म होई गे, सब खत्म होई गे। अज्ज ओह् जगह तीरथ बनी, कंडोल बज्जा दे, शंख बज्जा दे। तीरथ निं बड्डा, बड्डा साधु। जित्थै संत बवे, ओह् जगह तीरथ बनी। तां दस्से दा, तीरथ के फल एक है, संत मिले फल चार। तीरथ कोलों भी बद्ध फल मिलदा जे कोई संत सतगुरु मिले। मैं उस कंध साहब गुरुद्वारे उठी दर्शन करने। अग्गें इक सरदार साहब, ओह्दी मैडम, दो ओह्दियां बच्चियां, कुड़ियां, इक ओह्दा मुड़ा। जित्थै अस जोड़े खोह्लियै गे ना नुक्कें दे, जोड़े खोह्लियै ते अंदर चली गे, दर्शन कीते, लंगर खाद्धा। लंगर खाइयै जिसलै बापस आए, ओह् सारा टब्बर लोकें दियां नुक्कां साफ करा दे, जोड़े साफ करा दे। सरदार जी, ओह्दी घरै आह्ली, दो कुड़ियां, इक मुड़ा। लग्गे बी इ'यां जि'यां कोई करोड़ांपति बंदा होंदा, कोई बड्डा सेठ बंदा, अपनी दाढ़ी दे कन्नै नुक्कां फंडा दा, अपनी दाढ़ी कन्नै गोडे गोडे मिट्टी साढ़े नुक्कें गी लग्गी दी, उ'नें बिल्कुल इ'यां साफ करियै रक्खी दी। उं'दी सेवा दा मेरे उप्पर बड़ा प्रभाव पेआ। ऐ में नुक्कां टनो टन करियै रक्खी दियां सारें दियां, जेह्ड़ा बी जाए। में आखेआ, "सरदार जी, तुसें किन्नी तनखाह् लभदी इत्थै नुक्कां साफ करने?" सुनेओ गल्ल, पता मिगी बी ऐ ही, पर एह् बंदा कोई बड्डा बंदा ऐ, पर इ'यां जानियै मी कुछ पुच्छने लेई, ओह्दा भाव जानने लेई पुच्छेआ। में आखेआ, "सरदार जी, तुसें किन्नी तनखाह् लभदी नुक्कां साफ करने दी?" सरदारा दी अक्खियें च अत्थरू बगी पे। आखन लगा, "बाबा जी, ते ओह्दे उप्पर कोई कलंक लग्गा।" जिसलै नेईं दित्ता सुमित्रा गी फल, ते सुमित्रा ने गिला शिकवा बी निं कीता भी मिगी नेईं थ्होआ, लेकिन अद्धा फल कौशल्या ने देई ओड़ेआ सुमित्रा गी, अद्धा कैकेयी ने दित्ता। ओह् आखन लगी, "तुसें गी थ्होए दा, तुस खाओ, मिगी की देआ दे, मी सेवा करा दी।" आखन लगी, "नेईं, तुगी नेईं थ्होआ, तू अद्धा अद्धा लेई लै।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ, फिर में लेई लैन्नी आं, जिन्न मिगी दित्ता ऐ, ओह् ओह्दी सेवा बिच गै लग्गे।" जे कौशल्या ने दित्ता फल, ते जेह्ड़ा ओह् पुत्तर होआ, ओह् राम दी सेवा च सौंपी ओड़ेआ। जेह्ड़ा कैकेयी ने दित्ता, ओह् शत्रुघ्न होआ, ते ओह् भरत दी सेवा च सेही। आपूं फिर खाली। राम दा दित्ते दा राम दे अर्पण, राम दे भगत दा दित्ते दा राम दे भगत दे अर्पण। अपना कुछ नहीं, तां करियै ओह् सारी उम्र सुखी रेही। राम दी चीज राम गी सौंपो, अपना कुछ नहीं। तेरा तेरे अर्पण क्या लागे मेरा। तां करियै सुमित्रा नंद लैंदी ही, सुखी ही। ओह्दी तुसें कोई रमायण च गल्ल नहीं सुनी होनी, क्योंकि ओह् सेवा च मन लाए दा। सेवादार दा मन निर्मल बड़ी तौले होई जंदा। सेवादार बड़ी तौले इंसान बनदा और सेवादार बड़ी जल्दी भगवान गी पाई लैंदा। अज्ज अस सेवा करने दे टैम पिच्छे होई जन्ने आं, लैने दे टैम, खाने दे टैम सारे कोला अग्गें होई जन्ने। एह् चीज सानू होर दूर करदी जा दी परमात्मा कोला। सेवा उदी फलदी जेड़ा शर्म गी छोड़ियै करे, अहंकार गी छोड़ियै। अस जे थोड़ी जेही कोई सेवा करी बी ओड़चै ते भगवान गी मीना मारी ओड़ने। भगवान गी बी मीना मारी ओड़गे, भगवान तेरे घर बारी मारी होग, तां गै दोबारा भगवान सानू मंदर नहीं औन दिंदा, तां गै ओह् मंदरा चों सानू बाहर कड्ढी ओड़दा। पता है मीना मारने आह्ला। कोई सेवादार हा, गुरु दे घर सेवा करदा हा, ना शर्म करदा हा ते ना गै उसी कोई अहंकार। ते ऐसे बंदे दे दर्शन करने लेई भगवान भी औंदा गोलोक धाम। भगवान भी तरसदा इ'यै लेह् बंदे दे दर्शन करने। हनुमान दे इक दिन दर्शन नहीं राम गी होंदे ते राम तड़फदे हे, "मेरा हनुमान कुत्थै गेआ?" सेवादार है। गुरु दी सेवा करदा हा, सिद्धा सादा बंदा हा। इक दिन भगवान कृष्ण आइयै ओह्दी सेवा पर खुश होई। ऐसा कर्म करचै अस कि साढ़ा कर्म परमात्मा गी शैल लग्गे, होर कोई साढ़ी डिमांड नहीं। मी आखा दा, इन्ना देग तुसेंगी भगवान, इन्ना देग जिन्ना तुस सांभी नहीं सकदे। पैह्ले उसी विश्वास ते होन देओ अपने उप्पर। भगवान कृष्ण उसी मिलना आए। भगवान ने आखेआ, "ओ भगता, तेरी गुरु भक्ति पर, तेरी गुरु दी सेवा पर मैं खुश होया।" भगवान आखन लगा, "तेरी गुरु भक्ति, तेरी गुरु दी सेवा पर, तेरे कर्म पर मैं खुश होई। चल मेरे कन्नै बहो गरुड़ उप्पर, तुगी बैकुंठ लेई जा, तेरी सेवा पर भी प्रसन्न होई।" सेवा भक्ति ऐ, सेवा गी गै भक्ति आखेआ। ते भगवान ने रामायण च आखे दा कि भक्ति बगैरा में मिलदा गै नहीं, आखे दा नहीं ऐ। कह रघुपति सुनि बाबनि बाता, मान्यो एक भगति कर नाता। आखे दा नहीं, एह् राम ने आखे दा, मैं कोलूं थोड़े आखा। मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ, मेरा उ'ऐ सखा ऐ, मेरा उ'ऐ मित्तर ऐ, मेरा उ'ऐ भगत ऐ, जेह्ड़ा सेवा करदा, भक्ति करदा। सेवा गै तां गै नां भक्ति, कोई भक्ति होर चीज नहीं। भगवान आखन लगे, "तेरी सेवा पर मैं बड़ा खुश होया, चल मेरे कन्नै हुन भगवान दे घर, चल मेरे कन्नै बैकुंठ लोक।" ओह् सेवादार केह् बोलेआ? आखला, "तुस कौन हो?" उन्नै आखेआ, "में भगवान आं, कृष्ण भगवान, जेह्दे दर्शन करने गी लोक तरसदे न। हजारां साल जप तप करियै लोक मरी जंदे, दर्शन निं होंदे, में ओह् भगवान आं।" अच्छा, फिर मिगी गुरु गी पुच्छी आन दे। सेवादार गी आखन लगा, "मिगी गुरु दी आज्ञा लेई आन देओ, गुरु गी पुच्छी आन देओ, जे मेरे गुरुदेव आज्ञा देगन ते में थुआड़े कन्नै जांग, नेईं ते में निं जाई सकदा। क्यों? तुस मिगी अज्ज मिले ओ।" भगवान आखदे, "तेरे जे सेवादारें दे, तेरे जे ईमानदार बंदें दे दर्शन करने गी में बी बैकुंठ छोड़ियै औना इस धरती पर। मेरा बी मन करदा इ'यै ले लोकें दे में दर्शन करां। मड़ा, तेरी सेवा पर खुश होइयै में तुगी लैन आया।" उन्न आखेआ, "प्रभु, तुस ते अज्ज आए ओ, पर मिगी इस योग्य मेरे गुरु ने बनाया, मेरे सतगुरु ने बनाया। अज्ज जे तुस मिगी लैन आए ओ ते मिगी बनाया कु'न ऐ इ'यै लेआ? मेरे गुरुदेव ने, मेरे सतगुरु ने। इस करियै महाराज जी, में गुरु गी पुच्छे बगैर थुआड़े कन्नै निं जाई सकदा।" आहा, भगवान होर खुश होई, भगवान होर खुश होई। भगवान ने आखे दा ना गीता च, "जो गुरु का भक्त है सो मेरा भक्त है।" आखे दा ना, "जो गुरु की सेवा करता है वो मेरी सेवा करता है।" नारायण। आखला, "में गुरु गी पुच्छी आन दे, में गुरु गी पुच्छे बगैरा थुआड़े कन्नै।" इ'यै ले ईमानदारे लोकें दे पिच्छे भगवान फिरदा, चलाकें पिच्छे थोड़े फिरदा। दिक्खो विश्वास ओह्दा, ओह्दा दृढ़ विश्वास दिक्खो, किन्ना विश्वास ऐ उसी। साढ़ा विश्वास बिल्कुल कच्चा ऐ, डामाडोल ऐ। अस ते इक दिना च 100 गुरु बदली ओड़ने। इ'नें लोकें गी भगवान मिले दे, इं'दी ते अजें भक्ति शुरू गै नेईं होई। दिक्खो भक्ति, इसी भक्ति आखदे। साढ़ा ते ओह् स्हाब ऐ, चढ़दी गी सलाम। भगवान होई सकदा साढ़ी परीक्षा लैंदा होऐ। अस लोक दिखावे दी सेवा करा दे आं, लोक दिखावे दी भक्ति करा दे आं, लोक दिखावे दा कर्म करा दे आं, जेह्दे कन्नै साढ़ी आउटपुट कोई नहीं, उत्थे दी उत्थे टकोए। केह्ड़ा बंदे गी परमात्मा तुपदा ऐ? जेह्ड़ा बंदे दा दृढ़ विश्वास, दृढ़ विश्वास। भगवान ने आखे दा, "मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, ते पांचम भजन वेद प्रकाशा।" आखे दा ना रामायण, जिदा दृढ़ विश्वास, उसी मी तुपना। उस भगत दी दिक्खो लगन, उस भगत दा विश्वास दिक्खो। भगवान आखा दे, "मेरे कन्नै चल", आखा दा, "नेईं, गुरु गी पुच्छे बगैरा नहीं जाई सकदा।" फिर दूए भगत दी हुन इक होर सुनो गल्ल। पुंडरीक नांऽ सुने दा ना? विट्ठल नांऽ सुने दा भगवान दा? विट्ठल, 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 विट्ठल। जियां साढ़े इद्धर बांके बिहारी कृष्ण कृष्ण गांदे ना, इयां महाराष्ट्र च केह् गांदे? विट्ठल, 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 विट्ठला, विट्ठल, विट्ठल, विट्ठल बी कृष्ण गी आखदे, उद्धर उसी विट्ठल आखदे। आखन लगा, "गुरुदेव।" भगवान आखा दे, "गुरु महाराज भी कन्नै लेई आ, दोए चलो कट्ठे।" गुरु महाराज ने आखेआ, "बच्चू, अस चली जागे ते जेह्ड़ियां गवां भुक्खियां मरी जाङन, जेह्ड़ी गौशाला रक्खी दी, इ'नें गवें गी कु'न पट्ठे पाग, कु'न सेवा करग? गौशाला रक्खी दी, होर बड़े पक्षी न इत्थै, आश्रमें च बड़ा कुछ होंदा। फिर आया भगवान गी, आखन लगा, "प्रभु, में हैनी जाना।" की? उन्नै आखेआ, "हून ते तू गुरु गी बी लेई चल।" आखन लगा, "गुरु महाराज आखा दे गवां भुक्खियां मरी जानियां, हैनी जाना महाराज, में गुरु दी सेवा करनी ते गुरु दी आज्ञा दा पालन करना।" उन्नै आखेआ, "यार जा, आख गवां बी लेई चलो, बड़ा बड्डा विमान ऐ मेरे कोल। आश्रम च जिन्ने जने हैन सारे गै चलो भई, खलासी करो, तेरी इन्नी सेवा होई दी ऐ, तेरी सेवा पर खुश होइयै सारा गै परिवार चलो, जिन्ने बी तुस रौंह्दे ओ।" इसी आखदे सेवा, इसी आखदे भक्ति, इसी आखदे भजन। एह् भजन होई। भगवान खुश होई। अपना विश्वास अटल बनाना। इस मन दी नहीं मननी। मन जेह्ड़ा ऐ, एह् सुआदी ऐ, मन जेह्ड़ा चंचल ऐ। मन दियां मन्नी मन्नियै असें अपने केईं जन्म बर्बाद कीते न। एह् जेह्ड़ा अज्ज जन्म ऐ ना साढ़े कोल, एह्दे पैह्ले बी अस है हे, पैह्ले बी साढ़ा परिवार हे, पैह्ले बी रिश्तेदार हे। एह् शरीर अज्ज, पिछले कुत्थै गे? भुल्ली गेआ सब कुछ। अज्ज जिसी अस मेरी मेरी करा दे, जिसलै इत्थूं चली गे ते एह् बी भुल्ली जाना, अग्गूं नमें बनी जाने। कुछ नहीं, एह् सब झूठ। सत्य ऐ जेह्ड़ा हरि भजन कर लै, जेह्ड़ा नाम जपी लै, भजन कर लै, ओह् सत्य ऐ, होर कुछ नहीं। भगवान ओह्दा बंदा ऐ, उस बंदे दा बंदा ऐ, जेह्ड़ा बंदा मन मारियै कर्म करे, जेह्ड़ा बंदा मन दियां तरंगां रोके, ओह्दा भगवान बनना ही। भावें ओह् अपने अंदर बड़ियै राम जप्पा दा, भावें ओह् जित्थै मर्जी जप्पा दा, उसी भगवान ने मिलन औना ही। इ'यां भगवान कुसै ही मिलन नहीं औंदे, भावें जित्थै मर्जी जाओ, कुछ नहीं बननेआ। ओह्दा मसला हल होना ही, जेह्ड़ा जित्थै बैठे दा ऐ, उत्थै गै सीताराम। तुलसीदास अपनी कुल्ली बिच सीताराम सीताराम लिखदे हे ते बाहर भगवान पैह्रा दिंदे। केईं बारी चोर आए चोरी करन ते दिक्खना राम लक्ष्मण कुटिया दे बाहर पैह्रा देआ दे। इ'यै ले भगतें दे अंग संग भगवान रौंह्दा। देवी देवता इ'यै ले भगतें दे अंग संग रौंह्दे न। अजकल लोकें दे अंग संग रौंह्दे भूत प्रेत। कैली भला? भूत प्रेत की लोकें दे अंग संग रौंह्दे? न्हौना निं। ते जेह्ड़ा न्हौग नेईं, ओह्दे लाग्गै देवता आई सकदे? ओह्दे लाग्गै भूत प्रेत औग। गंदा खाना, गंदा लाना, केईं केईं दिनें दे कपड़े मैले लाई रक्खने, फिर भूत प्रेत गै अंग संग रौह्ने, होर केह् रौह्ना? जिसलै अस सोच निं रखगे, पवित्रता निं रखगे, साढ़े अंग संग भूत प्रेत रौह्ने। फिर अस आखने आं ना, इ'यां होई गेआ, सिर पीड़ होआ दी, फलाना होआ दा, ढिंगड़ा होआ दा, ओह् केह् कारण होआ दा? ओह् साढ़ी गलतियां। सवेरे उट्ठियै सैल न्हाई धोइयै, शुद्ध होइयै, पवित्र होइयै पूजा पाठ करो, थुआड़े अंग संग देवी देवते रौह्न। जिसलै देवी देवते थुआड़े अंग संग रौह्ङन, तुसेंगी कुछ नहीं होई सकदा। जिसलै तुसें न्हौना गै 12-12 बजे, न्हौना गै तुसें 1-1 बजे, फिर केईं केईं दिनें दे बगैर धोते दे कपड़े पाने ते भूत प्रेत ते थुआड़े अंग संग रौह्ने। 24 घैंटे थुआड़े कन्नै चंबड़े दे रौह्ने ना, उ'नें ते बुद्धि भ्रिश्ट करनी। इस करियै सेवा गी गै भक्ति आखेआ। भक्ति सेवा दा गै नांऽ और सेवा गै भक्ति ऐ। अज्ज कोई सेवा करियै राजी नेईं। सेवा लोक दिखावा, ते लोक दिखावे दा कर्म लोकें च रौह्ना ऐ। ओह् भगवान सिद्धा नेईं पुज्जना। भगवान सिद्धा ओह्दी सेवा पुजदी, जेह्ड़ा बंदा श्रद्धा कन्नै, खुशी कन्नै, चाऽ कन्नै, प्रेम कन्नै सेवा करदा ऐ, ओह्दी सेवा गी दिक्खने लेई कृष्ण औंदा ऐ, ओह्दी सेवा गी दिक्खने लेई राम औंदा ऐ। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। गलियों में मेरे आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। ओ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। यरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। जानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे। ओ अपना हमें बना लो, जीऊं मैं किसके सहारे। ओ अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार मुरली बोल, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाली, गलियों में मेरी आजा। सभी बड़े भाव से ताली की सेवा करते हुए विराजमान। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे हरि बोल। गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 बोलो श्री वृंदावन बिहारी लाल की जय। पुरुषोत्तम महात्म की जय। पुरुषोत्तम मास की जय। इस पुरुषोत्तम मास दे विच 1000 गुणा बद्ध फल मिलदा। 3 साल दे बाद एह् पुरुषोत्तम मास आंदा ऐ। बड़ियां अच्छियां तित्थां चला दियां। और भगवान कृष्ण ने, कृष्ण दा नां गै पुरुषोत्तम ऐ, भगवान कृष्ण ने इस मास गी अपना नां देई ओड़ेआ। इस मास दे विच जेह्ड़ा कोई इक पुन्न करग, उसी 1000 पुन्न करने दे बराबर ऐ। पुन्न कन्नै केह् होंदा भला? पुन्न कन्नै बंदा सुखी होंदा। पुन्न करने कन्नै घरा च सुख औंदे। पुन्न करने कन्नै घर च प्रेम औंदा। पुन्न करने कन्नै बंदे दा जीवन स्वर्ग बनदा। पाप कन्नै दुख आंदे, पाप बंदे गी रोगी बनांदे। खूब पुन्न करो। पुन्न पैसा कमाने कोलू भी अच्छे न। पैसा ते 4 दिन इत्थे कम्म आना ऐ, पर पुन्न केईं जन्म साढ़े कम्म आना। केईं जन्म आनंद लैना जेह्ड़ा तुस पुन्न कमागे। पुन्न पैसे कोलू भी अच्छा ऐ। इस म्हीने दी इ'यै खूबी ऐ कि एह्दे विच जेह्ड़ा भी तुस पुन्न करा दे ओ, 1000-1000 गुणा बद्ध मिला दा। कोई दान करा दे ओ, कोई स्नान करा दे ओ, कोई जप करा दे ओ, कोई कथा सुना दे ओ, 1000 गुणा फल ज्यादा। इस पुन्न ने तुसें गी सुखी करी ओड़ेआ। पुन्न नहीं खत्म होन देना। जिस दिन पुन्न खत्म होई गे, उस दिन सुखें थुआड़ा घर छोड़ी ओड़ना, सुखें थुआड़े घर दा त्याग करी ओड़ना। अज्ज तुस कुसा गी सुखी दिक्खा दे ओ, कुसा दे परिवार च प्रेम दिक्खा दे ओ, ते ओह् पुन्न न भाई। जिस दिन ओह् पुन्न मुक्की जाने, सुख भी घरा नट्ठी जाने, लक्ष्मी भी नट्ठी जानी, फिर जीवन नरक बनी जाना। पुन्न कमा करो, पुन्न करो। कल तुस कथा सुना दे हे, सती माता बड़ी दुखी होई। दुखी की होई? कि पाप होई। पाप केह् होया कि भगवान दी कथा दा निरादर कीता, संत दा निरादर कीता। त्रै लोक दे गुरु शंकर भगवान, उंदी गल्ल नहीं मन्नी, इस कारण ओह्दा जीवन दुखी होई। जिल्ले बंदा गुरुएं दी गल्ल नहीं मन्ने, संतें दी गल्ल नहीं मन्ने, माता पिता दी गल्ल नहीं मन्ने, ओह्दा जीवन दुखी होई। इ'यै निक्के निक्के कर्म जेह्ड़े असें दुखी करी ओड़दे। मैं पद्म पुराण च पढ़ा दा हा कि जिस घरा धी रोंदी जाए, उस घरा दी लक्ष्मी नाराज होंदी। पैह्ले बड़े सोह्ने रवाज हे, दिखदे हे कि कोई बी धी घर औंदी ही, भामें 10 रपेऽ ओह्दी तली पर धरदे हे लोक, धरदे हे निं? अजकल धी घर बड़ी निं ते मूंह एड्डे एड्डे सुज्जे न, तां करियै थुआड़े घर नरक बनदे न। मैं सिद्धी गल्ल, मैं पढ़ेआ ऐ तां पद्म पुराण। जिस घरा धी रोंदी गेई, एह् ख्याल रक्खना कि धियें दे अत्थरू निं बगन घर। जिस दिन धी दे अत्थरू घर बगे, थुआड़ा घर नरक बनी जाना, थुआड़े घर गरीबी आना शुरू होई। धी गी कदें घरा खाली निं भेजो। जे तुसें अमीर होना ते जे सुखी होना, एह् में पढ़ेआ। जिस घरा बिच कुसै साधु ब्राह्मण दी जूठ गै निं खिल्लरे, उस घर कन्नै बी लक्ष्मी नाराज होई। कोई म्हीने, 15 दिने, 6 म्हीने कोई साधु ब्राह्मण दी जूठ खिल्लरनी चाहिदी। जिस घर चुल्ल गै निं बलदी, जिस घर चुल्ल गै निं बलनी, जिस घर रुट्टी गै निं बननी, उस घरा दे देवते नट्ठी जंदे, पितर नट्ठी जंदे। जिसलै देवते गै नट्ठी गे, पितर गै रुस्सी गे, ते तुसें सुखी कुत्थूं होना, पैह्लें दस्सो। अपनी चुल्ल बंद निं करो। इक रवाज नमां आवा दा, बाह्रा रड़ी पे रुट्टी लेआनी। बड़ा एह्दे कन्नै तुसें, अज्ज तुस दिक्खा दे ना, बंदा जंदा शामी पता निं कि घर जींदे औना कि नेईं। एह् केह् कारण? इ'यै कारण ऐ, अशुद्धता। सती माता दुखी होई गेई। इक ते शिवजी ने 87,000 साल समाधि लाई ओड़ी, बड़े होंदे 87,000 साल, वियोग होई गेआ भगवान दा। दूआ मन भगवान आह्ले पासै निं लग्गा दा, ते जेह्दा मन भगवान दी कथा च निं लग्गे, भगवान दी पूजा च निं लग्गे, ओह् बंदा सुखी कुत्थूं होग? सुखी होई गै निं सकदा। जिद्धर सुख ऐ, उद्धर ते जा दे गै निं अस। जिन्नियां कामना बधांदे जागे, इन्ने दुखी होंदे। जिन्ना काम कन्नै प्रेम करगे, इन्ना दुखी होगे, जिन्ना राम कन्नै प्रेम करगे, इन्ना सुखी होगे। अज्ज लोक कम्म कन्नै प्रेम बड़ा करा दे, पर राम कन्नै निं करा दे। बंदा पुत्तर गी ब्याहंदा, पुत्तर लेई मकान बनांदा, अच्छी गल्ल ऐ। हून तू भजन कर, हून तू भजन कर मड़ा। तू अपने पुत्तर गी जम्मे दे गै व्यवस्था बनाइयै देई ओड़ी ऐ, हून तू भजन कर। नेईं सोचदा, हून में पोतरें लेई बी कोई जुगाड़ बना। अड़ेआ, जे तू अपने पुत्तरा लेई बनाया, ते जिन्न अग्गें पुत्तर जम्मे दा, ओह् आपे अपने पुत्तरा लेई बनांदा। तुगी केह् फिकर बनी ऐ पोतरे पोतरियें दा? जिन्न जम्मे दे आपे ओह् अपना बनांदा। पैह्ला राजा ते पैह्ली रानी, स्वायंभुव मनु पैह्ला राजा ते रानी। पुत्तर ब्याही ओड़े, धियां ब्याही ओड़ियां, त्रै कुड़ियां ते दो मुड़े। इक दिन राजा रोआ दा, राजे दी अक्खियें चों कल्ले बेहियै अत्थरू बगा दे हे। रानी आई सतरूपा, दिक्खेआ मेरा पति रोआ दा। रोंदे दिक्खेआ, पुच्छन लगी, "स्वामी, की रोआ दे? केह् दुख ऐ तुसेंगी? कोई संतान दा दुख ऐ?" आखन लगा, "नेईं, संतान दा कैह्दा दुख होना? धियां बी ब्याही ओड़ियां, पुत्तर बी ब्याही ओड़े, कोई दुख निं संतान दा। केह् गल्ल, कोई प्रजा दा दुख ऐ?" आखन लगा, "ओह् बी कोई निं, प्रजा बी बड़ी सुखी।" "फिर किस गल्ला रोआ दे तुस? कोई रोग ऐ, कोई बमारी?" आखन लगा, "ओह् बी है निं।" "की रोआ दे?" आखा, "इस करियै रोआ दा, बड़ा समां व्यर्थ चली गेआ। अद्धी कोलू ज्यादा उम्र व्यर्थ लंघी गेई, भजन निं होया। आया हा राम जपन, भजन निं होया। इस मन दे आखे लग्गी लग्गी, लग्गी लग्गी, लग्गी लग्गी, मन गी आखदा, हुन पुत्तर ब्याही ओड़े, हुन पोतरें दे मूंह बी दिक्खी लै, पोतरें लेई बी कुछ बनाई लै। इस मना कन्नै लड़ा दा, मना अग्गें बेनतियां करा दा, तेरा ते रज्ज निं होना ते मिगी ते भजन कर, तेरा ते रज्ज गै निं होना।" बंदा इ'नें इंद्रियें गी खुश करी सकदा ऐ? रावण चार जुग, रावण दी उम्र ऐ चार जुग। पता निं किन्ने ब्याह कीते दे हे, ज्हारें दे स्हाब। 1 लक्ख पुत्तर हे ते 1.25 लक्ख पोतरे हे, लेकिन अपनी इंद्रियें गी खुश नहीं करी सकेआ, अपने मन गी खुश नहीं करी सकेआ। लिखे दा ना बानी च, "1 लाख पुत 1.25 लख नाती, रावण के घर दिया ना बाती।" ओ बंदेआ, इस रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तुत ते ना आया, तुत ते ना आया, रोज भुलाओ मुरली वालड़िया। तुत ते ना आया, रोज भुलाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आओ। बहारां वालड़िया। करां मां। रोज मैं तैनू याद करां मां। तू ते देना ऐ, तू ते देना ऐ रोज भला ओ मुरली वालड़िया। ओए तू ते देना ऐ रोज भला ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ बहारां वालड़िया। कुसे सुनते अपनी सुना ओ बंसरी वालड़िया। अर्जन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गले नाल ला के। वांग सुदामा गले नाल ला के। सानू भी, किते सानू भी गले नाल ला ओ मुरली वालड़िया। किते सानू भी गले नाल ला ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ ओ बहारां वालड़िया। कुसे सुनते अपनी सुना ओ मुरली वालड़िया। हरि हरि बोल। श्री राधे। रोज मैं कोठे कागे उड़ावां। रोज मैं कोठे कागे उड़ावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। साडे भी, साडे भी घर फेरा पा ओ मुरली। ओए किते साडे भी घर फेरा पा ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ बहारां वालड़िया। कुसे सुनते अपनी सुना ओ बंसरी वालड़िया। जय हो। दे दर्शन दा सुख बिशामा। दे दर्शन दा सुख बिशामा। प्यार तेरे दी भुख बिशामा। प्यार तेरे दी भुख बिशामा। दे दर्शन दा सुख बिशामा। दे दर्शन दा सुख बिशामा। सानू भी, सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। किते सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आओ हारां वालड़िया। कुसे सुनते अपनी सनाओ मुरली वालड़िया। बोलो शंकर भगवान की जय। 87,000 साल बाद जिसले महादेव ने अक्खां खोलियां, अक्खां खोलदे उंदे मुख चों केह् निकलेआ? राम, राम, राम। माता सती ने सोचेआ कि भोले बाबा दी समाधि खु'ल्ली। जे ते कोई अच्छा श्रोता मिली जाए कथा सुनने आह्ला, ते फिर ते कथा सनानी चाहिदी। नेईं मिले ते फिर बंदे ने चुप करियै राम राम जपना चाहिदा। शिव जी ने सोचेआ, सती गी बड़ी राम कथा सनाई, उन्न नेईं सुनी, शिव जी ने समाधि लाई। जे कोई सुने नेईं ते फिर समाधि, राम राम, अपना नंद की बगाड़ना। सती माता उट्ठियै कोल आई, प्रणाम कीता। त्याग करी ओड़े दा हा सती दा। सती पुच्छन लगी, भोले बाबा, तुस ते समाधि लाइयै बैठे दे हे, पर मी दिक्खा दी ही गड्डियां बड़ियां गेइयां इद्धरा, बड़े विमान गे, गड्डियां भरोची दियां देवी देवतें दियां जा दियां, कीर्तन होंदा जा दा, सत्संग होंदा जा दा। एह् सारियां देवी देवतें दियां गड्डियां, तीर्थ सारे जा दे, पर्वत जा दे, नदियां जा दियां, समुंदर जा दे, एह् कुत्थै जा दे? महादेव आखा दे, देवी, तेरे पिता ने हरिद्वार कनखल जग रचाया। हरिद्वार गंगा दे किनारे जग रचाया। बोलो गंगा मैया की जय। बोलो भागीरथी गंगा मैया की जय। गंगा दी जय बोलने कन्नै 100 जन्म दे पाप धुची जंदे। तेरे पिता दक्ष ने हरिद्वार जग रखाए दा बड़ा बड्डा। एह् सारे तीर्थ, सारियां नदियां, सारे समुंदर, सारे पर्वत, सारे देवी देवता तेरे पिता दे जग च जा दे। ते महाराज जी, तुस जुआई, तुस बड्डे जुआई। ते पैह्ले लोक जुआइयें गी बुलांदे, धियें गी बुलांदे, तुसें की निं बुलाया? शिव जी आखा दे, सती, इक बारी प्रयाग तेरे पिता दा ते मेरा झगड़ा होई गेआ। महाराज, तुसें सनाया निं मिगी कि झगड़ा होए दा।" शिव जी ने आखेआ, "इ'यां निक्की मुट्टी गल्ल होई गेई ही, तेरा पिता राजा, मैं फक्कड़ साधु। इ'यां तेरे पिता ने मेरा अपमान कीता हा, मेरी बेइज्जती कीती ही।" ते आखन लगी, "महाराज, तुसें की निं सनाया मिगी?" उन्नै आखेआ, "मी सोचेआ, मी ते दुखी होया, पर तुगी की दुखी करां? बंदा ओह् ऐ जेह्ड़ा आपूं ते दुखी होवे, पर कुसै गी कैह्ली करे? कुसै गी कैह्ली दुखी करना भाई?" शिव जी आखन लगे, "मी सोचेआ, मेरा ते मन दुखी होया ऐ, जे मी सती गी सनांग, एह्दा बी मन दुखी होना, इस करियै मी देवी तुगी नेईं सनाई घटना। उस कारण तेरे पिता ने मिगी हैनी बुलाया, मेरे कन्नै तुगी बी निं बुलाया।" अच्छा महाराज जी, फिर इ'यां करने आं, चलो हां चलचे, कन्नै जग दिक्खी आने आं, धाम खाई आने आं, कन्नै मी पुच्छी आगी कि तुसें सानू की निं बुलाया। शिव जी आखन लगे, "सती, बगैर सद्दे नेईं जाना चाहिदा, बगैर सद्दे निं जाना। जेह्ड़ा बगैर सद्दे जंदा, ओह्दा अपमान। जदुआं दा तेरा पिता मिनिस्टर बने दा ऐ, अदुआं दा उसी अहंकार आई गेआ। ते अहंकारी बंदा कुसै टैम बी कुसै दी बेइज्जती करी सकदा।" इस करियै बगैर सद्दे निं जाना। सती आखन लगी, "भोले बाबा, तुस सनांदे ओ केईं बारी कथा च कि माता पिता दे घर बगैर सद्दे बी चली जाना चाहिदा, गुरु दे घर बगैर सद्दे चली जाना चाहिदा। मित्र दे घर बगैर सद्दे जाना चाहिदा।" उन्नै आखेआ, "देवी, जाना चाहिदा, लेकिन जेह्ड़ा कोई अग्गें चाह् करे, जेह्ड़ा कोई अग्गें मान करे, ओह्दे घर जाना। ते जेह्ड़ा पैह्ले गै बलगा दा होए, ते आवे ते में बेइज्जती करां, ओह्दे नेईं जाना। अपमान होंदा, और अपमान जेह्ड़ा ऐ, ओह् मौती कोलू भैड़ा होंदा।" अज्ज रुट्टी बड़ी शैल ऐ, चने भठोरे, कड़ाह्, कैसियां मौजां बन्नी दियां मुरली आह्ले ने, राम जी ने, शिव जी महाराज ने। बस प्रसाद खाना ते घर सौना। इस म्हीने च वैसे बी दस्से दा इक्को टैम रुट्टी खानी, ते तुस इक टैम गै खा दे ओ। कल भी दिक्खा दा हा, जिसलै रुट्टी खु'लदी, ञ्याणे बेवा कट्ठे होई गे। जां ते तुस ञ्याणे अंदर डक्की औंदे ओ ते उ'नें आखदे ओ कि जिसलै 7:30 होङन ते आई जाएओ। महाराज, गली भरोची दी ही ञ्याणे। में आखेआ, "पैह्ले कोई निं लब्भा, हून कुत्थूं आए?" हां, औन लगी पेदे ओ, दिक्खो। उ'नें बी मेरे शा घड़ियां रक्खी दियां। तो में सना दा हा, देखो कि बड़का मारा दे, एह् बड़का मारा दे, जल्दी आरती कर। हून तेरी कथा दी जरूरत नहीं है, हून जेह्ड़ा बने दा माल ओह् सांभी लै। तो में सना दा हा, सती माता आखा दी, "भोले बाबा, जे तुसें नेईं जाना तो फिर में कल्ली होई जानी।" शिव जी आखन लगे, शिव जी आखा दे, "देवी, अपमान होना, बेइज्जती होनी, ते बेइज्जती जेह्ड़ी ओह् मौती कोलू भैड़ी होंदी। नेईं जाना चाहिदा।" जेह्ड़ा नेईं सद्दे, जे ओह्दे अंदर प्रेम होंदा ते जरूर माड़ा मुट्टा नाई भेजदा। उन्न नेईं सद्दे दा कारण एह् ऐ कि औंदे न बगैर सद्दे ते मी बेइज्जती करन, क्योंकि उसी पैसे दा गरूर होई गेदा ऐ, उसी अपने बड्डेपन दा अहंकार होई गेदा ऐ। पर देवी, एह् पैसे, एह् बड्डापन सदा निं रौंह्दा। एह् पता निं कुसलै फिर उत्थै गै आई जाना। मते लोक में दिक्खना, चार दिन सुख औंदे, उंदियां नजरां बदली जंदियां। एह् निं पता कि इ'नें सुक्खें दे पिच्छे दुख बी औने होङन। दुख कोई सद्दा दा थोड़े ऐ। कदें कुसै ने दुक्खें गी सद्देआ? सारे सुख सद्दा दे न, आवा दे दुख। साढ़े सद्दे दे ना सुख औने, ना दुख आने। जि'यै लेआ असें बीऽ पाए दा, उ'ऐ लेआ सानूं फल मिलना। देखो, इक मारो नजर, मैं गलत ते नहीं आखेआ ऐ, मेरी नजर गै इस पासे होंदी, इद्धर बी मारो नजर होंदी। इ'यां ग्रुपें दी ग्रुप आवा दे, जि'यां कुंभ दा मेला शुरू होई। तो सती चली गेई, शिव जी ने मना कीता, मना कीता, मना करने उप्पर भी सती गेई। मना कीता शिव जी ने, फिर सती गेई। उन्नै आखेआ, "सती, इ'यां कर, हून जा दी ऐ ना, ते अपना समान कन्नै लेई जा।" आखन लगी, "महाराज, में कल आई जाना, समान दी केह् लोड़ ऐ?" उन्नै आखेआ, "हून तू कल निं औना, हून जींदे मेला निं होना, हून अगले जन्म च मेला होना।" शिव जी पता, तेरे कोलू बेइज्जती सैह्न निं होनी, तू आत्महत्या करी लै, तू अपना समान कन्नै बन्नी लै। सती दुखी बड़ी, बड़ी दुखी। दुखी किस गल्ला भला? उद्धरा प्यो निं बुलाया, पेकियें निं बुलाया। बड्डा दुख ते एह् कि जेह्ड़ा मां प्यो ने निं बुलाया, मायके बी सुड़की गे। ते दूआ दुख एह्, शिव जी ने त्यागी ओड़ी। उस बंदे दा दुखी निं ऐ, कोई टकाना निं। ते दुखी की होई कि कथा निं सुनी। सती जा दी ऐ, 10,000 गण शिव जी ने कन्नै भेजेआ, सती दा बाडीगार्ड। आखन लगी, "महाराज, इन्नी फौज केह् करनी?" उन्नै आखेआ, "उत्थै लड़ाई होनी।" शिव जी ने आखेआ, "उत्थै लड़ाई होनी।" 10,000 गण लेइयै सती माता जिसलै हरिद्वार पुज्जी, कनखल, अग्गें दक्ष जग दे विच स्वाहा, स्वाहा। केह् फायदा एकड़ा स्वाहा, स्वाहा करने दा, जे कुसै गी दुखी करने लेई करना ऐ, जे कुसै गी ढिड्ड फूकने लेई करना ऐ, ते ओकड़ा स्वाहा किस लेखे? कुसै दा ढिड्ड फूकना ते ड्रामा करना, ओह् कुसै लेखे, कोई लेखा नेईं। ओह् कर्म भगवान गी सैल लगदा ऐ, जेह्ड़ा कर्म अपनी आत्मा दी शांति लेई कीता जाए। जिसलै असेंगी अपनी आत्मा दी शांति लेई करगे, ते दूए गी बी शांति मिलगी। मेरा ते भाई इक्को लक्ष्य होंदा, मैं जित्थे भगवान दी कथा करन जन्ना, अपने मजे लेई जन्ना, अपने स्वाद लेई। मिगी मजा आंदा, स्वाद आंदा। अपने मजे लेई जिसलै मैं कथा करना, ते खरे तुसें बी मजा आंदा, आंदा नेईं आंदा, सच दस्सो। क्योंकि मेरा होर लक्ष्य गै कोई नहीं, ते मेरा लक्ष्य गै अपना मजा। तां तुसें बी मजा औंदा। ते जे मेरा लक्ष्य गै कुछ होर ऐ, ते तुसें मजा बी नहीं औंदा। मेरा होर कोई लक्ष्य नहीं, मेरा इ'यै लक्ष्य ऐ। शुक्र ऐ भगवान, एह् 2 घैंटे गै कुतै तेरा नांऽ लेई लैन्ना, बाकी ते सारा समां इ'यां व्यर्थ गै गल्लां करना। कुसा दी निंदेआ करा दा, कुसा दियां चुगलियां करा दा, उसी उद्धर लड़ा दा, उसी उद्धर लड़ा दा, इ'यां समां लंघा। बाकी समां बस इ'यां कड्ढी ओड़ना, इक दूए गी लड़ांदा रौह्ना, ओह्दी निंदेआ ओह्दे कन्नै करी ओड़ना, ओह्दी निंदेआ ओह्दे कन्नै करी ओड़ना। महाराज जी, ओह् जिसलै लड़दे ते फिर मजा औंदा। ओह् कोई समां थोड़ी, समां इ'यै जेह्ड़ा 2 घैंटे कथा च लग्गे। कल असें भगवान दा अवतार करना, कल भगवान राम दा अवतार होना, कल राम दे जन्म दी कथा होनी ते राम दा गै अवतार होना। कल पंजमा दिन ऐ, राम अवतार बड़ी धूमधाम कन्नै करना असें। अवध के घर लाला भयो जय अयोध्या नाथ। कल असें राम दा अवतार इत्थै करना बड़ी धूमधाम कन्नै। तो राम लेई जो भी तुसें कोई प्रसाद, टाफियां टूफियां सब लेई आनियां। जियां उसलै माता कौशल्या ने, राजे दशरथ ने अपने गैह्ने भी लटाई ओड़े कि शुक्र ऐ मेरे घर राम दा अवतार होआ। ओह् असें कल इत्थै राम अवतार होना बड़ी धूमधाम कन्नै। जियां भागवत बिच कृष्ण अवतार होंदा पंजमें दिन, इयां राम कथा बिच कल राम दा अवतार करगे। तो बड़ी धूमधाम कन्नै लास्ट च पैह्ले जन्म दी कथा सनागे, फिर अवतार करगे, फिर अग्गे राम कथा शुरू होई जाग। दिन हून थोड़े र'वा दे न, थोड़ी थोड़ी कथा गी अग्गे लेना ऐ। पैह्ले शिव जी दी कथा मुक्की ऐ, सती दक्ष दे जग च पूरी होई, दूए जन्म च पार्वती बनी और पार्वती बनी उन्नै राम कथा सुनियै अपना जन्म मरण सफल करी लेआ। पैह्ले जन्म च उन्न कथा नहीं सुनी ते भड़कदी रेही। दूए जन्म च पार्वती बनी, उन्न कथा सुनी, पूजा पाठ च मन लाया ते सुखी होई गेई। तुस भी पूजा पाठ च मन लाओ, कथा च मन लाओ ते सुखी होई जागे। भड़कदे रौह्गे ओ ते भड़कदे रौह्गे। हून इक भजन ऐ, एह् देवियां सनागन, पाजल, काजल, साजल, माजल, जिन्नी भी देवियां न, इक भजन तुसें सनागन। ओह्दे बाद फिर आरती करने आं। ते आरती दे बाद तुसें अज्ज छोले भठोरे, कड़ाह प्रसाद, बड़ा सुंदर प्रसाद ऐ, ओह् सारें खाइयै जाना। बस इ'यै भगवान अग्गें प्रार्थना करनी कि परमात्मा, पुरुषोत्तम म्हीना चला दा ऐ, पुरुषोत्तम म्हीने च तेरा नाम कथा सुनदे रौह्चै। तो एह् बच्चियां इक भजन तुसें सनागन कि बच्चें दा बी उत्साह बधदा। भजन सुनियै तुसें इंदा धन्यवाद करना। कल गी होर बी चार बच्चियां मेरे कोल औन, असें बी भजन गाना। अच्छा, तो एह् भजन सुनो देवियें दा, फिर ओह्दे बाद। जय गौर श्री राधा रमणो विजयते। श्री गुरुदेव को हमारा प्रणाम, श्री व्यासपीठ को हमारा प्रणाम। वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। इतना तू करे ना स्वामी, इतना तू करे ना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, कि गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले, इतना तू करे ना स्वामी। इतना तू करे ना स्वामी, ओ इतना तू करे ना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम वाह, शाबाश। जब प्राण तन से निकले, इतना तो कर ना स्वामी, इतना तो कर ना स्वामी। सांवरा खड़ा हो, मुरली का स्वर भरा हो। मेरा सांवरा खड़ा हो, मुरली का स्वर भरा हो। कि मेरा सांवरा खड़ा हो, मुरली का स्वर भरा हो। कि मेरा सांवरा खड़ा हो, मुरली का स्वर भरा हो। तिरछा चरण धरा हो, तिरछा चरण धरा हो। जय हो। कि तिरछा चरण धरा हो, कि तिरछा चरण धरा हो। जब प्राण तन से निकले, इतना तो कर ना स्वामी, इतना तो कर ना स्वामी। जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल। जय जय। जय जय राधा रमण हरि बोल। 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 हरि बोल, हरि बोल, हरि बोल। नित्य गौरा हरि बोल, हरि बोल, हरि बोल। नित्य गौरा हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। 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 हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। नित्य गौरा हरि बोल, हरि बोल, हरि बोल। नित्य गौरा हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा। इ'नें बच्चियें पिछली बारी गुरु पुन्नेआ पर आश्रम बी भजन गाया। इस बारी बी गुरु पुन्नेआ पर इं'दे कोलू भजन उत्थे सुनगे। बड़ा सुंदर भगवान दा कीर्तन कीता, बहुत बधिया, सारी कथा दा आनंद देई ओड़ेआ। ताड़ी मारो इ'नें देवियें दे नाम। जय श्री राम, जय श्री राम। बहुत मजा। लो, आओ इधर मिलो। मजा बनी ओड़ेआ महाराज। बहुत सुंदर, बहुत सुंदर। फिर ताड़ी मारो इं'दे नां दी। जय। तो बड़ा सुंदर कीर्तन, इ'यां लग्गा दा हा कि जि'यां सच्चें गै बंसी बट पुज्जी गे। अज्ज बी बंसी बट जाओ ना, जमुना दे पार, परली पार ऐ बंसी बट, ते उस कन्न कन्नै लाओ ते बंसरी दी आवाज औंदी। आखेआ ना, गंगा जी का तट हो, जमुना जी का बंसी बट हो, जमुना किनारे बखूब मजा। इक बच्चियां गा दियां हां ते मैं वृंदावन पुज्जी गेदा। वृंदावन दी सैर करियै आई गेआ। चलो, इ'नें बच्चियें वृंदावन दे दर्शन कराई ओड़े, होर केह् चाहिदा? मारो ताड़ी इं'दे नाल। जय हो। खूब मजा आया, खूब आनंद आया। दिक्खो, इ'यां गै चाहिदे बच्चे, इस पासे, भगवान आह्ले पासे लग्गन ते मजा निं आई? हैं? हून मैं पिच्छे इक जगह गेआ, ओह् आखा दे, "महाराज, इत्थै सामी आएओ।" महां, "केह् गल्ल?" आखा दे, "चिट्टा खाने आह्लियां कुड़ियां ते चिट्टा खाने आह्ले मुड़े इत्थै पुट्ठे पेदे होंदे।" एह् परमंडल आह्ला रोड निं ऐ जेह्ड़ा, सामी मौके लैनां लग्गी दियां होंदियां चिट्टा खाने आह्लियें कुड़ियें दियां ते मुड़े दियां। मेरा कलेजा कंबी गेआ, एह् केह् बनन लगा? तो इस करियै बच्चें गी इस पासै लाओ, जेह्दे कन्नै ओह् भगवान दा भजन करन ते गंदियें आदतें कोलू बचन ते रब रब करियै सुखी होन। मी ते आखना, भगवान इं'दी चौनें दी नौकरी लोआई ओड़। तो तां मी आखेआ कि होर बी बच्चें गी उत्साह होंदा, होर बी कोई गाग, कल ओह्दे कोलू बी गुआगे, इ'यै फायदा होंदा। हून तुस सारे खड़े होइयै आरती करी लैओ, समां बड़ा होई गेआ, फिर लंगर बी खाना तुसें, तो आरती करी लैओ। ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे, भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का, सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी, तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक प्रभु स्वामी, कृपा करो भरता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलूं बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, भगवन सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। भगवान जय जय दीनानाथ हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी।